स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के वीडियो बहुत ही ज़्यादा देरी से आ रहा बा, एला हम आप सभी से बहुत ज़्यादा माफ़ी चाहेम। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चुम्मा दे दा सैनिटाइजर लगा के फुल ऑडियो सॉन्ग काल सुबह 6:15 पर वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई। आप सभी के बता दी कि ये एकदम कन्फर्म ऑफिशियल डेट बाटे। ई गाना के काल आप सभी 6:15 पर वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर देख सके हैं। दूसरा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना राजा तोहरे जरूरत बा फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहे तो जाके देख सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बसे कमरिया फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा। और ये गाना के अब तक 25 मिलियन यानी 2.5 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा मीठी जलेबी। ये गाना के रिलीज डेट अभी अनाउंस नहीं कल गई, हालांकि आप सभी के बता दी कि ये गाना के जब भी रिलीज कल जाए जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर ही रिलीज कल जाए। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना बबुआ मरल भूख से फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा। और ये गाना के अब तक 30 मिलियन यानी 3 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। छठा खबर निकल के आ रहा बा दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर फिल्म रोमियो राजा के गाना गरम तावा पे फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना सेनूर फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा। और ये गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहे हैं।